सोशल मीडिया वो बने हम देख ले रहे आज नहीं कहा था 1 मिलियन आपके फॉलोअर हो गए तब मरीन ड्राइव पे मुकेश भैया मरीन ड्राइव पे ओ हमें मरीन ड्राइव पे ठीक बा कोनो डिफेंडर की ऑडी के बोनट पे चढ़ के काटत रहे लेकिन वो सब फॉल्स है वो जितना फॉलोअर है ना वो फॉल्स ओरिजिनल फॉलोअर मेरा घट रहा है कबो कबो चिड़िया घर बढ़ नहीं रहा है ना समझिए कि समय जहाँ तक जाना था चला गया वापस आ रहा है सही इसीलिए वैसे लोग आपके जीवन में होना चाहिए जो आपके बुरे वक्त में आपके साथ रहे मेरे साथ हमेशा खड़े रहे हैं एनी टाइम हमारे मुकेश भैया सही गलत बतावे वाले हमार गोलू भैया गोलू भैया कुछ हमरा बात वैसे कहत रहन पहले गोलू जी ए गोलू जी जी पे आ गए बहुत जल्दी वो पे आ जा ना यही कहना चाहते थे आप ठीक है तू सुनी गोलू जी दू गोला दुनिया देख ले सुनी दू गोला गोलू जी हमके ओइसन वक्त में ओइसन जगह पे हमके ही सिखैले बाड़े कि कैसे बात करे के बाद एकरा से कैसे व्यवहार लगावे के बाद कैसे बतियावे के बाद वो हम इनका से सीखनी है इंटरव्यू दे के आप सीख गए हमरा तो दे भी ना भेलै सब अच्छा ये चलते कि हम अपन भैया के बात हमेशा ना मानिला हमरा लगेला कि हमरा ऐसे पढ़ावा तो बाद में समझ में आवेला कि ना हमरा खातिर तो सही है कहले बा क्यों ए बिक्कू भैया आपको गोलू जी इतना अच्छा से सिखाते हैं तो आप बार बार क्यों भटक जाते हैं भटकी लेना खाली भौजाई एक चीज से बदनाम मान लीजिए कि दुनिया बा हम नहीं के गोलू हुए बड़े वही में अरे कि तसारा भी तसारा जमाना भइल बा सही कि शराबी तसारा जमाना भइल बा अरे पिए के सबका एगो कि पिए के अलगा सबका और बहाना भइल बा शराबी तसारा जमाना भइल बा शराबी तसारा जमाना भइल बा पिए के अलगा
कुछ ना कुछ दिल में सबका तकावा अजीत भैया सबका तो दिल में गम बा जिए के खाली एगो दरुए लंबा जरूर थोड़ी के बा जे पैर में टूटल बा वही पिएला बहुत बड़ा बड़ा बिजनेसमैन का पूरा बिजनेस ढह जाला वो पिएले काहे ठिकाना त सबके माए ठिकाना त सबके माए खाना भई शराबी त सौंसे जमाना भई शराबी त सौंसे जमाना लास्ट लाइन शिवानी आप जरूर समझिए कहे केहू खुशी में केहू गम में बपिया केहू खुशी में केहू गम में बपिया बैनामा भइल बा शराबी त सारा लास्ट में मुझे इश्क है